जेन अपन गड़गड़ाहट भरी आवाज म ये कहिस, "रामकली, तें अकेली हवस, तें दुखी हवस। अब तें मोर हवस।" ओ रात ले रामकली बदल गे। बहुत बरस पहिली के बात आय। छत्तीसगढ़ के माटी म ये बसे एक पुराना गांव रहिस, नाम रहिस डोंगरीपारा। गांव चारों तरफ ले जंगल ले घिरा रहिस, अउ ओ जंगल के बीचों-बीच एक पुराना कुआं रहिस। ओ कुआं के बारे म ये हर आदमी जानत रहिस कि उहां एक जिन बरसों ले डेरा डार के रहिथे। दिन म ये सब शांत दिखथे, पर जैसे ही रात परथे, ओ कुआं ले अजीब-अजीब आवाज निकरथे, कभू बांसुरी के सुर, कभू भारी गरजिया आवाज, अउ कभू औरत के रैस रोवैया। गांव म ये एक औरत रहिस, रामकली। रामकली जवान अउ सुंदर रहिस, फेर ओकर नसीब दुख-दर्द ले भरे रहिस। पहिलीच बरस म ये ओकर मया अचानक मैसन होगे रहिस, अउ वो अकेली अपन एक लइका संग जिनगी काटत रहिस। लोगन मन कहत रहिन, "रामकली भाग्यहीन आय। जिस परछी पर जिन नजर डालथे, ओकर जिनगी तबाह हो जाथे।" रामकली के मन म ये डर रहिस, पर गरीबी अउ मजबूरी ओकरा खेत-खार अउ जंगल ले काम करिया बना के रखे रहिस। एक रात के बात आय। रामकली अपन घर के आंगन म ये तेल के दिया जला के बइठे रहिस। अचानक हवा अब्बड़ तेज बहे लगिस, दिया बुझ गे। चारों तरफ सन्नाटा छा गे। फेर ओकर कान म ये भारी आवाज गूंजे, "रामकली।" ओकर कलेजा कांप गे। वो डरे-डरे दरवाजा खोलिस, त काला धुंध कस आकृति ओकर आंगन म ये खड़ा रहिस। ओकर आंख लाल लपट कस जलत रहिस, देह हवा म ये तैरत रहिस। जिन अपन गड़गड़ाहट भरी आवाज म ये कहिस, "रामकली, तें अकेली हवस, तें दुखी हवस। अब तें मोर हवस।" ओ रात ले रामकली बदल गे। गांव वाले देखिन कि रामकली अब अकेली नइ रहिस। वो अक्सर अपन घर म ये रात बेर बतियात रहिस, हंसी ठिठोली करत रहिस, जैसे कोनो अदृश्य आदमी ओकर संग बैठे हवय। ओकर लइका डरे-डरे कोने म ये छुप जाथे। कभू-कभू आधी रात म ये रामकली जंगल तरफ जाथे, अउ भोर म ये लहूलुहान हाथ संग लहुटथे। लोगन मन कहत रहिन, "रामकली जिन के बस म ये आ गे हवय।" धीरे-धीरे रामकली के आंख बदल गे। वो आंख ले इंसानियत नइ, आग कस चमक निकरथे। गांव म ये कोनो कुसंगत परथे, तो सब जानथें, ये जिन के प्रकोप हवय। कइया जवान आदमी गायब हो गइन, अउ सबले आखिरी बेरा वो जिन ला रामकली के घर कोठार म ये देखे रहिन। गांव के बूढ़ा बुजुर्ग मन कहिन कि जिन रामकली ला अपन दुल्हिन बना ले हवय। गांव वाले एक बूढ़ा ओझा ला बुलाइन। ओझा आके कहिस, "ये औरत जिन के मोहपाश म ये फंस गे हवय। जब तक जिन अपन मर्जी ले नइ छोड़ही, तब तक कोई ताकत ओकरा आजाद नइ कर सकय।" ओझा जंत्र-मंत्र, धूप-धुआं सब शुरुआत करिस। पर जैसे-जैसे मंत्र तेज होवत गिस, रामकली जोर-जोर ले हंसे लगिस। ओकर आवाज बदल गे, गड़गड़ाहट कस आवाज गूंजे, "ये मोर हवय, मोर दुल्हिन हवय। कोई नइ छीन सकथे।" घर कांपे लगिस, दीवार ले काला धुंध निकरे लगिस। ओझा अपन ताकत हार गिस अउ गांव वाले डर ले भाग गइन। ओ रात के बाद डोंगरीपारा गांव धीरे-धीरे खाली हो गे। लोगन मन कहत रहिन कि रामकली अब्बड़ जिन संग बसे रहिस। दिन म ये वो साधारण दिखथे, पर रात होत ही ओकर घर ले हंसी, चिल्लाहट अउ अजीब रोशनी निकरथे। आजो जउन मन रात बेर ओ छोड़े गांव के रस्ता ले गुजरथे, कहिथे कि ओ घर म ये जिन अउ औरत संग-संग बइठे बतियात रहिथे। झरोखा ले कभू लाल आंख झलके, कभू डरावना हंसी सुनाई दे। गांव तो खाली होगे, पर रामकली अउ जिन के किस्सा आजो जिंदा हवय। एक अइसन किस्सा, जेन ला सुनके लइका मन डर ले अपन आंख म ये हाथ रख लेथें।